चुतिया साला तोरा कहिया बोले के लुढ़ई जनेंद्र कहनी हंसी मजाक खाती हां आ तू बोल दे गाड़ी देते कर पहुंचो दो भीरगू कहला हां हमरा बाबूजी के नाम है हां कमेश्वर कहला हमरा बाबा के नाम है हां कि दोनों जना तर फूफा हवे के पर नाम तोरा माई के नाम सेक्सी देवी हो तो सरौई के कह कि भारी हो गई कौन बोल जल हम सुमिरन गा के बैठनी तो 10:30 होत रहल 10:30 ओकरे रउआ सब आइनी सम्मानित करे खातिर मान ली 1-2 मिनट सम्मानित करे में लागल है 5 मिनट लागल है आ मान ली 5 मिनट से हमनी के बाजता हमरा बुझाता कि 12 बजे में 1-2 मिनट बाकी होई ठीक है 11:57-58 मिनट होकर के चाहिए जी होता न 35 मिनट के समय रहल टाइम से गौले बारे गावत कम बार भोंकत ज्यादा बार जन्ना चाहिए दूसरा से गौनई रही तो भोंकत अच्छा लगी कहे कि वो भोंके वाला रहे अजीत हलचल से गौनई तार बा आ ओकरा से तू भोकत रह कहत रे कि गौनिहार निमन हवे इनका बोले के लूर ना हो गौनिहार निमन है एगो निमन है बोले के लूर ना हम मानत नहीं गौनिहार निमन है लेकिन तोरा ना बोल ही के लूर हो ना तो गौनिहारे हवे गाय के छोड़ के सरवा गौनिया अब कान में हम कुंडल पहले बने का पहले बने गौनई का मतलब का भाई तरह से दब आवाज होके ओकर शिकायत करो तरह से दब मंडली होके ओकर शिकायत करो तरह से कमजोर नचनिया होके ओकर शिकायत करो अब हम कैसन कुर्ता पहले बनी कैसन धोती पहले बनी कान में का पहले बनी हम एको हाली तरह के कहनी कि तू का पहले बार शनिचर ह करिया ड्रेस भइल बरे शनि देव का सार ई गौनई के बात ना हो यही से तू का पहले बार हमरा से मतलब नहीं खे तू कैसन गावत रह ओसे मतलब बा कान में के तरह गड़ गइल बा हमनी के सनातन धर्म में 16 गो संस्कार ह जेमे 11 नंबर संस्कार कर्ण भेद संस्कार एकरा के कहल जाला ऐ शिकायत करे वाला बात है हम नया पर पहले रहती तो शिकायत रहल कि नया नया कान में पहले बारे हमरा से पहले कितना लोग पहलस भगवान राम पहले कृष्ण पहले हनुमान पहले कल युगों में लोग पहिरता पवन सिंह खेसारी के कौन नाम हम गिनाई हम तो पवन सिंह खेसारी लाल फिल्मी दुनिया के भोजपुरी के अपन हेड हलो हम तहारा लोग में हेड हैं अब रोज गौ नई नई के हम चाहते हैं कि एक दिन बाद 5 दिन के बाद 6 महीना के बाद मिलल बड़ गाल चल जा अब तू बराबरी बतियाओ तरह यूट्यूब देखो तरह ऐसे तर प्रचार हो जाए अपने से बाबू माने लोग जान जाए कि अजीत हलचल संग गौले रहला कुछ बोल दे गाड़ी देते कर पहुंचो दो गाड़ी देता तू अपन मुंह खराब मत हो जाए दो अब कुकुर काटती तो तू का करब तू कुकुर के काटल जब व्यवस्था लगेब के सुई कहां ले तो बोझा चले अब हम इनकर कहनी कि 2 भाई हवे हालांकि तेरा सब भाई के नाम जानता है तेरा पूरा खानदान का नाम जानता है लेकिन गौनई में खानदान के नाम ना चलेला तार नाम ओरिजिनल हरिंदर धैनी है तेरे भाइयों के नाम धैनी तो तेरा भाई के नाम ना है जनेंद्र कहनी हंसी मजाक खाती आ तू कतर की 3 भाई हवे एक भीरगू कहला हमरा बाबूजी के नाम है कमेश्वर कहला हमरा बाबा के नाम है कि दोनों जना तर फूफा हवे के पर नाम
अगर बापे के नाम धरे के तो हम ना कह देते कि जमुना तार बाबू हमें। हाँ तोरा माई के नाम सेक्सी देवी हो। एकर आजी है या खलीफा। जमुना राम चीज हम जानत नहीं खे, लेकिन यूट्यूब लागल बा में तू पैसा ले ले बार हम ले ले बानी एमे बाबा के या बाबू के कौन काम बा नाम धइला ये वो चिन्हा दल ह। हम का कहब उहाँ सब गाय रहनी उहो सब के जान गइनी हां। हमरो के लोग माला पहिरौल स पैसा देला स हम कहनी है कि हलू को भइल है नानू कहनी है 200 के दूध देला स त कहतर कि हरिशंकर चाचा से कहतर कि हलू खगरौआ पूरा करी त हमरा त 500 मिल रहल है 200 भैया देनी है त लाज में पड़ के 500 फिर हरिशंकर चाचा देनी है त 200 देले है त हलू को रहल है आ 700 भइल त सरौई के कह कि भारी हो गइली यो कहेला तोरा ई बतिया के कहे चुतिया साला तोरा कहिया बोले के लुरई डुमड़ा बेहाया। अरे गीत संगीत पर ध्यान दे। हमें गरीब बोले के मुंड में ढेर नहीं के रहा तौलो से ज्यादा ना आ तारा लोग से तयौरी। हाँ अभियंता जी रहते तो उनका से बोलते कहे कि रोज के ग्राहक बड़े बराबरी तो अच्छा लगी जोड़ीदार हो। अब तारा संग हम बोली हाँ कबो ना विकास बाबा रउआ खड़ा होके तनी गाइड को ऐसे ना मदन जी रउआ खड़ा होके अच्छा तरुआ बैठले रहे खड़ा हो जी भैया। बहुत सुंदर कलाकार हमरा सुमन भाई उपस्थित बने हां तनी आए कलाकार भाई केहू आवे तो ओकरा के मान सम्मान देहल हमके फर्ज न हो जाए। अब बैठी रहो मनोज बाबा शायद नहीं थे मनोज बाबा का हम पाव लगे कहने सावरिया सावरिया ए लोग के 1.5 घंटा गाव हमार खाली सांवरिया कहल बराबर लेकिन का करो भोजपुरी के है दुर्भाग्य बा और केतना निमन गाए गा के बैठो जौना के कुछो के लूर ने के खड़ा के कह कि गजब गौलन एंग गौ नहीं होला आ ओकरे लूर ने के कुछो हम चिटकुलावा दोसरो कह देते लेकिन उहे चिटकुलावा काहे कहनी काहे काहे कि रोज हम अभियंता जी से कहिले आ तू जन कहला हु जवाब देवेले उहे चिटकुलावा कह के हमें से कहनी कि तू एकर नया जवाब का देता रह लेकिन देखने के YouTube भईवा देखले बरते जानत तर कि के का कहेला एकदम सेम टू सेम रटले बारे हम देख लेनी आज गनैया नखे होता YouTube पर ध्यान देले बारे लोग बढ़िया गनई ना होके तो YouTube टाइम से देखे के चाहिए। 2002 में भरत शर्मा जी एगो लय के गौले कि अब अरे खत्म भइल बीए के अरे मिल के उपाय सोचे फिर 7 बरिस के बाद लॉय नया भाई 7 बरिस लेके दबाई रहे फिर बलिया जिला के गोपाल राय जी हई एकरा के नया कहनी ऊ गौले
कि सैया छुट्टी लेके आवो तारे घर अब बाहरवा से फोन फिर बुझाइल कि लय पुरान हो गए। हाँ तले 2014 में खेसारी भाई एकरा के नया कैले ऊ गौले कि हम तो ढोरी मुंडले रहनी पियरी आ देवरा नतिया खोजे लेकिन तहारा से कहब रेम जी देखो तनी के माया में फसल बा हाँ कि कौन मुँह लेके जइबू पिया यहाँ पिया के घर नहीं खाई ना यहाँ जे भी बाई में केहू पिया ना हो हाँ एमे सब केहू बल मुआ हो हमन के बल मुआ है जे हमके बलवे मर गइल बा असली पिया ऊपर बारे हाँ सब पाप के पी जाई है जो या अंतिम बेर हम लगे जाई आदमी कि कौन मुँह लेके जइबू पिया अरे यारवा से जब दिल लागो जब दिल लागो फिर हमरा जितेंद्र बाबा आशीर्वाद दिले बानी तनी मंच पर आके एगो माला ले लेती त अच्छा लागल लागित हमरा अच्छा रिमझिम में जा वैली हा हाँ म्यूजिक बाजत रहल हा इशारा करत रहली हा हाँ त ई मुंह बावत रे रे सर आ का तक ढुकबे ओ में कबे तो निकलबो ना करबे फिर निकलबे ना बेटा ढुकबे तो 9 महीना बाद आय हाय हाय हमरा सुरेंद्र बाबा बानी एगो माला हमरो के द पहले पहले हम माला रुक जाई ना रुक आशीर्वाद देवे खातिर आइल बानी बाबा का हम अपना पौला के कहने वाह वाह गोर लगानी ए रिमझी कि अरे लबर लबर कर जनी कामना के पहिले हो लबर लबर कर जनी कामना के पहिले हो लबर लबर कर जनी गावना के पहिले अरे बारू कुंवर यही से दहरा से पहिले ए बारू कुंवर यही से दहरा से पहिले कैसे रह बुझा के परवा के ऊपरवा कि कैसे रह बुझा के परवा के ऊपरवा यारवा
ठेकै छ आशीष एंटरटेनमेंट का मलिकार बने हमारा विकास बाबा हां फिर आशीर्वाद दिल बनी बाबा का पौला की कहने अच्छा हरे राम सिंह जी बनी गौरा हमरो के पुरस्कार दिल बनी रिमझिम का भी पुरस्कार दिल बनी नारायण जी बना कर रख और बा रिमझिम अरे हल चल संग दिल कहे अवश्य विचार हल चल संग दिल कहे अवश्य विचार हलचल संग दिल कहे अवश्य विचार अरे पाँच रंग चुनरी ऐसे काला सारा पाँच रंग चुनरी ऐसे काला सारा ना तो काम में आई ना होई नहीं हर केला भरावा काम में आई ना होई नहीं हर केला भरावा यारवा से जब दिल लागल बा काम में आई ना होई नहीं हर केला भरावा यारवा से दिल होई नहीं हर केला भरावा तो गणेश जी के पूजा में कथा प्रसंग भी जरूरी बा काहे हमनिए के बानी जा के में सब मैटर बा बबलू भैया हां जब का सुमिरनो गाइले जा प्रसंगो गाइले जा लयदारियो गाइले जा पूर्वी निर्गुण बेरा पगारियो दे दिले जा सब मैटर बा ना तो दूसरा प्रोग्राम में जाई स्टेज प्रोग्राम कराइबो में खाली गाने गाइलू गो में और दूसर व्यवस्था नहीं नाच कराई तो खाली में नाचे देखे के मिलियो में और कुछ ना मिली आई में सब मैटर बा तो तब 5 मिनट तनी प्रसंग हम खाली आधार दे देतनी